ओम नमो श्री श्री सत्यनारायणाय नमो नमः। ओम नमो श्री श्री सत्यनारायणाय नमो नमः। ओम नमो श्री श्री सत्यनारायणाय नमो नमः। जन्मया भक्ति योगेन पात्रं पुष्पं फलं जलं निवेदितं च नैवेद्यं तद्गृहाणानुकम्पया तदीयं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये। गृहाण सम्मुखभूता प्रसीद पुरुषोत्तम। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अमोघं पुण्डरीकाक्षं नृसिंहं दत्तसूदनं ऋषिकेशं जगन्नाथं वागीशं वरदायकम्। सगुणं च गुणातीतं गोविन्दं गरुडध्वजम् जनार्दनं जनानन्दं जानकी वल्लभं हरिं। प्रणमामि सदा भक्ता नारायणमतः परं। दुर्गमे विषमे घोरे शत्रुना परिपीडिते निस्तारयतु सर्वेषु तथानिष्टभयेषु च। नामान्वितानि संकृत्य ईश्वितं फलमाप्नुयात्। सत्यनारायणं देवं वन्देऽहं कामदं प्रभुं। लीलया विततं विश्वं जन तस्मै नमो नमः। ॐ नमस्ते विश्वरूपाय शङ्खचक्रधराय च पद्मनाभाय देवाय ऋषिकपतये नमः। नमो अनन्तस्वरूपाय त्रिगुणात्मविभासिने एष पुष्पाञ्जलि। ॐ सत्यनारायणाय नमो नमः। सत्य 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 पीर सर्वसिद्धिदाता বাঞ্ছা বড় বাড়িল বর্ণিতে ব্রত কথা। রসাল রসিক প্রিয় রমাইব রাগে বৃন্দারক বৃন্দকে বন্দনা করি আগে। গুরুগণ গণেশ করিয়া প্রণিপাত বন্ধু বর্ণী বিপ্রবিধি বিষ্ণু বিশ্বনাথ। ত্রিসাবিত্রী সিন্ধুপুত্রী সরস্বতী শিবা ত্রিসন্ধ্যা নক্ষত্র চন্দ্র সূর্য রাত্রি দিবা।
কামাক্ষারে করিনতি ধর্মরাজ জুতা সসর্প মনসা বন্ধু মহেশের সুতা অষ্টসিদ্ধি নবগ্রহ 10 দিকপাল বন্ধু বর্ণ 50 পরম রসাল প্রণমিব পরাৎপর পদাব্জ যুগল কুর্মানন্ত অবনিয়ম বুদ্ধি অষ্টাচল ত্রৈলোক্য তারিণী বন্ধু তুলসী সুন্দরী গোলক প্রবৃদ্ধি বন্ধু চতুর্দশ পুরী গঙ্গা আদি তীর্থক্ষেত্রে হইয়া দণ্ডবৎ কামরূপ আদি বন্ধু পীঠ 50 সায়ুধ বাহন আবরণ পরিবার 10 মহাবিদ্যা বন্ধু 10 অবতার গোকুলে গোবিন্দ বন্ধু গোবর্ধন ধারী প্রণমিব প্রভুর প্রেয়সী যত নারী বলরাম আদি ব্রজ বালক সকল বৃন্দাবন যমুনাদি বিহারের স্থল ও গোপী গোপাল গুরু ব্রজবাসী যত রাধা কৃষ্ণ যোগলাদ্য সখী সখা শত ষষ্ঠী মহাকাল ক্ষেত্রপাল আদি যত উপদেব বৃন্দকে বন্দনা শত শত নম্র হইয়া নবদ্বীপে বন্দিব নিমায় পতিত পাবন প্রভু আর কেহ নাই বন্ধু ভীর ভদ্র ধীর নিত্যানন্দ রাম প্রেম ধন দান দিয়ে পূর্ণ কইলা কাম প্রণমিব নদ নদী নদের নিমায় বীরভদ্র নিত্যানন্দ শ্রীরূপ গোসাই অদ্বৈত আচার্য বন্ধু গদাধর পণ্ডিত বন্দিয়া শ্রীবাস আদি ভক্তগণ গীত বৈষ্ণব ব্রাহ্মণ জ্যোতি মহন্তের গণ যোগিন্নাসী কর্মী জ্ঞানী গোস্বামী চরণ বিষ্ণু শর্মা বিষ্ণু প্রিয়া সত্যনারায়ণ ভক্ত ভক্তি ভগবান 3 রূপ হন পতিত পাবন গুরু সত্যনারায়ণ যাহার কৃপায় তরে 3 ভুবন ব্রহ্মাদি সর্বশক্তি পরাশক্তি দাত্রী চণ্ডা চামুণ্ডা চণ্ডিকা দুর্গা শিব দূতী অপ্সরী কিন্নরী বন্ধু ডাকিনী যোগিনী 6 রাগ 6 ঋতু 37 রাগিনী বন্ধু বেদ বেদাঙ্গ বেদান্ত বিদ্যাগণ যত ব্রহ্ম ঋষি দেব মুনির চরণ অতঃপর বন্দিবর হিম রাম রূপ ত্রিদশের চতুর্দশ ভুবনের ভূপ পুরাণ কেতাব আর কলমনা সংহতি সুখী পাখিরের প্রায় প্রচুর প্রণতি 700 আউলিয়া বন্দি কর জোরে পনিন্দ নগেন্দ্র ইন্দ্র কাপে যার ডরে পরে সত্য পীর বন্ধু বলে দ্বিজ রাম শাকিন বরদা বাটি যদুপুর গ্রাম জয় জয় সত্য পীর সনাতন দস্তগীর দেব দেব জগতের নাম কে জানে তোমার তত্ত্ব তুমি রজতম সত্য তোমার চরণে প্রণিপাত সর্বভূতে সর্বময় চারু চরাচর চয় চন্দ্রচূড় চিন্ত চিন্তামণি পূর্ব হয়ে 10 মূর্তি করিলে অকথ্য কীর্তি সত্য পীর হইলে দানী
ছয় দর্শনে কয় এক ব্রহ্ম দুই নয়, জন্ম জন্ম ভিন্ন ভিন্ন নাম। কলিতে যবন তুষ্ট হন্দ বিকরিলে নষ্ট, দেখিয়া রহিম হইলা রাম। ভক্তের কারণে হরি রহিমের বেশ ধরি, দুষ্টে দেখি দূরে পরিহার। ব্রাহ্মণে বলিয়া ভেদ ঘুচালে মনের খেদ, রক্ষা কইলে সৃষ্টি আপনার। এক মনে অল্প ধনে যে তোমারে শ্রেণী মানে, হাসিল করহ তার কাম। আমি অতি মোরমতি কি জানি ভকতি। एकादश अध्याय। ओम नमः चंडिकायै। ऋषिरुवाच दिव्याहते तत्र महासुरेन्द्रे, सेन्द्रासुरावह्नि पुरोगमस्तं, कात्यायनीं तुष्टवरिष्ठलम्भात्, विकासि वक्त्रास्तु विकासितासा। देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद, प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य। प्रसीदा विश्वेश्वरी पाहि विश्वं, त्वामीश्वरी देवी चराचरस्य। आधारभूता जगतस्त्वमेका, महिषरूपेण यतः स्थितासि। अपां स्वरूपस्थितया तयैतत्, आप्यायते कृष्णम् अलङ्घ्य वीर्ये। त्वं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या, विश्वस्य बीजं परमासि माया। सम्मोहितं देवि समस्तमेतत्, त्वं वै प्रसन्ना भविमुक्तिहेतु। विद्या समस्तास्तव देवि भेदा, स्त्रिय समस्त सकला जगत्सु त्वैकया पूरितम्। अम्ब ऐतत् का ते स्तुतिः स्तभ्य परापरोक्तिः। सर्वभूता यदा देवी स्वर्गमुक्तिप्रदायिनी, त्वं स्तुता स्तुतैका वा भवन्तु परमोक्तयः। सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदि संस्थिते, स्वर्गापवर्गदे देवी नारायणि नमोस्तुते। कलाकष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनी, विश्वस्योपरतो शक्ते नारायणि नमोस्तुते। सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। सृष्टिस्थिति विनाशानं शक्तिभूते सनातनी, गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे, सर्वस्यार्ति हरे देवी नारायणि नमोस्तुते। हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणी रूपधारिणी, गौसंभक्षरिके देवी नारायणि नमोस्तुते। त्रिशूला चंद्रहीधरे महावृषभवाहिनी, माहेश्वरी स्वरूपेण नारायणि नमोस्तुते। मयूरा कुक्कुटावृते महाशक्तिधरे नघे, कौमारी रूप संस्थाने नारायणि नमोस्तुते। शंख चक्र गदा शारंग गृहीत परमायुधे, प्रसीद वैष्णवी रूपे नारायणि नमोस्तुते। गृहीतोग्र महाचक्रे दंष्टधीत वसुंधरे, वराहरूपिणी शिवे नारायणि नमोस्तुते। नृसिंहार्पणाग्रेण हन्तुं दैत्यान् कृतोद्यमे, त्रैलोक्यत्राण सहिते नारायणि नमोस्तुते। किरीटिनी महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले, वृत्रप्राणहरे चैन्द्री नारायणि नमोस्तुते। शिवदूती स्वरूपेण हतदैत्य महाबले, घोररूपे महारावे नारायणि नमोस्तुते। दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे, चामुण्डे मुण्डमथने नारायणि नमोस्तुते।
लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टि स्वधे ध्रुवे महारात्रि महाविद्ये नारायणि नमस्तुते मेधे सरस्वती वरे होति ब्रवीतामसि नियते त्वं प्रसीदेशे नारायणि नमस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते एतत्ते वदनं सौम्यं लोचनत्रयभूषितं पातु नः सर्वभूतेभ्यः कात्यायनि नमस्तुते ज्वालाकरालमत्युग्रं न शेषासुरसूदनं त्रिशूलं पातु नो भीतेर् भद्रकाली नमस्तुते हिनस्ति दैत्यतेजांसि स्वनेनादुर्यया जगत् सा घंटा पातु नो देवी पापेभ्यो न सुतानिव असुरास्ति बसापंक चर्चितस्ति करोज्ज्वल शुभाय खड्गो भवतु चंडिके त्वं नता वयम् रोगान् अशेषान् अपहंसि दुष्टा वृष्टा तु कामान् सकलान् अभीष्टान् त्वामाश्रितानां न विपन्नधानां त्वामाश्रिता ह्याश्रयतां प्रयान्ति एतत् कृतं यत् कदनं तयाद्य धर्मदुषं देवमासुराणां रूपैरनेकैर्बहुधात्ममूर्तिं कृत्वं विकेतत् प्रकरोति कन्या विद्यासु शस्त्रेषु विवेकदीपे सद्येषु वाक्येषु चकातदन्य मम त्वकर्तेति महान्धकारे बिभ्रामयत्य तदतीव विश्वम् रक्षांसि यत्रुग्रविशाश्च नागा यत्रारयो दश्य बलानि यत्र दावानलो यत्र तथाब्धिमध्ये तत्र स्थिता त्वं परिपाशि विश्वम् विश्वेश्वरी त्वं परिपाशि विश्वम् विश्वात्मिका धारसीति विश्वम् विश्वेशवन्द्या भवती भवन्ति विश्वाश्रया ये त्वयि भक्ति नम्रा देवी प्रसीद परिपालय नौरिभीतिर्नित्यं यथाशुरवधाद् धनैव सद्य पापानि सर्वजगतं समग्नयासु उत्पातपाकजनितांसि महोपसर्गान् प्रणतानां प्रसीद त्वं देवी विश्वार्तिहारिणि त्रैलोक्यवासिनामिद्ये लोकानां वरदा भव देव्युवाच वरदाहं सुरगणा वरं यं मनसिच्छत तां प्रणुद्धं प्रयच्छामि जगतामुपकारकं देवाऊचु सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव तया कर्यम् अस्मद्वैरिविनाशनं देव्युवाच वैवसत्यन्तरे प्राप्ते अष्टाविंशतिमे युगे शुम्भ निशुम्भश्चैवन्या विपत्सेत् महासुरो नन्दगोपगृहे जाता यशोदा गर्भसम्भवा ततस्तु नाशिष्यामि विन्ध्याचलनिवासिनी पुनरप्येति रुद्रेण रूपेण पृथिवीतले अवतीर्य हनिष्यामि वैप्रचित्तांस्तु दानवान् भक्ष्यं चाश्च्युतानुग्रान् वैप्रचित्तान् महासुरान् रक्तादन्ता भविष्यन्ति दाढीमि कुसुमोपमा ततो मां देवता स्वर्गे मर्त्यलोके च मानवा स्तुवन्तो बाहुरिष्यन्ति सततं रक्तदन्तिकां भूयश्चतवर्षिक्यम् अनावृष्टामनम्भसि मुनिभिः संस्तुता भूमौ सम्भविष्यं योनिजा ततः शतेन नेत्राणां निरीक्षिष्यामि जन्मनीन् कीर्तिष्यन्ति मनुजा शताक्षमीति मन्तत ततो अहम् अखिलं लोकम् आत्मदेहः समुद्भवे भरिष्यामि सुरा शाकै राविष्णुप्रणधारकै शाकम्भरीति विख्यातिं तदा जस्यमहं भवे तत्रैव चावधिष्यामि दुर्गमाख्यं महासुरं दुर्गा देवीति विख्यातं तन्मे नाम भविष्यति पुनश्चाहं यदा भीमं रूपं कृत्वा हिमाचले रक्षांसि खयिष्यामि मुनीनां त्राणकारणं तदा मं मुनयः सर्वे
तस्यन्त्यनाम्रमूर्तया भीमा देवीति विख्यातं तन्मे नाम भविष्यति। यदारुणक्षस्त्रैलोक्ये महाबाधं करिष्यति तदाहं भ्रामरं रूपं कृत्वा संख्य षट्पदं त्रैलोक्यस्य हितार्थाय वदिष्यामि महाशिलं। भ्रामरीति च मां लोका तदास्तस्यन्ति सर्वतः इत्यं यदा यदबाधा दानवोत्थ भविष्यति तदा तदावतिर्याहं करिष्यामि संशयम्। इति मार्कण्डपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये दिव्या स्तुतिः एकादशाध्याय। ओम श्री श्री चंडिके देवी भक्तानां मंगलं कुरु।
তুষ্ট, তিনি একটি বেল পাতাতেই তুষ্ট। আবার মেদিনীকে কাঁপান তিনি যখনই হন দুষ্ট, তিনি একটি বেল পাতাতেই তুষ্ট, তিনি একটি বেল পাতাতেই তুষ্ট। তিনি হলেন রাজার রাজা, তার ইচ্ছে করে ভিখারি সাজা। তিনি হলেন রাজার রাজা, তার ইচ্ছে করে ভিখারি সাজা। তিনি যে শিব করে বিনাশ, অশিব এবং দুষ্ট, তিনি একটি বেল পাতাতেই তুষ্ট, তিনি একটি বেল পাতাতেই তুষ্ট। কুসুম কোমল হলেও তিনি বজ্র হতে জানেন, বুঝিয়ে দিলেই বোঝেন তিনি সহজেই সম্মানেন। জটা দিয়ে গঙ্গা ঠেকান, দুঃখীকে যে দয়া দেখান। জটা দিয়ে গঙ্গা ঠেকান, দুঃখীকে যে দয়া দেখান। এ বিশ্ব জগৎ বিশ্বনাথের করুণাতে পুষ্ট, তিনি একটি বেল পাতাতেই তুষ্ট, তিনি একটি বেল পাতাতেই তুষ্ট। ওম নমঃ শিবায়। ওম নমঃ শিবায়। Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama
Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare. কাঁধে জল রে জয় বাবা বল রে চল সব সামনে শুধু তার নাম নে ভোলে বাবা পার করেন গারে ভোলে বাবা পার করেন গারে যার পরে আর কোনো নাম গোনা নেই যার পায়ে পৌঁছলে সব পথ শেষ তারি নামে ধ্বনি উঠে জয় তারকেশ্বর জয় তারকেশ্বর জয় বধির চলে চলে ঘোড়া অন্ধ রুগ্ন চলে চলে ভালো মন্দ বম বম তারক বম ভোলে বম তারক বম বন্ধা নারীরা চলে চলে সাধু ভণ্ড কাপি আর কাপি চলে চলে অপগণ্ড সকলে এক কথা বাবা তুমি বাজাও যাওনি তোমার কাছে যাব জল ঝরাও জল ঝরাও জল বাবাই আমার বড্ড ভালো লোকের ভালো করে বাবার দয়া ঠিকই পাবে ডাকলে ভক্তি ভরে বাবাই আমার বড্ড ভালো লোকের ভালো করে ধনীয় গরিব চলে শান্ত রুদ্র দাদা ও কৃপণ চলে হীন চেতা ক্ষুদ্র বম বম তারক বম ভোলে বম তারক বম চলে অতি নির্মল চলে গেল সিদ্ধ জননী ও জায়া চলে চলে যুবা বৃদ্ধ সকলে এক কথা বাবা তুমি বল দাও যাওনি তোমার কাছে যাব জল ঝরাও যার পরে আর কোনো প্রার্থনা নেই যার মায়ে পৌঁছলে সব শেষ তারি নামে ধ্বনি ওঠে জয় তারকেশ্বর জয় তারকেশ্বর জয় বলে ভোলে বাবা পার করেগা কৃষ্ণ
যায় বাবা মন্দিরের চূড়ো এসে গেছি আরো একটু পথ জয় বাবা আরো একটু পথ জয় বাবা আরো একটু পথ জয়